ई खेत तोर हवा दीदी? हाँ, हमर है। तो सीरी विधि से तू अपने रोपला हूँ है? हाँ, हम अपने रोपली है। तो एकरा में हम कुछ जांच करे आइल हियै। हाँ। कुछ कुछ पूछबो तो बताबा ना? हाँ, जरूर बताम। अच्छा ठीक। अच्छा दीदी। हाँ। ई तू कौन महीना में धान रोपला हूँ हल? तो धान रोपले 7वां महीना में रोपली है। के तारीख के? 15 तारीख के। अच्छा, 7वां महीना में 15 तारीख का मतलब की रोपला हूँ है ना? हाँ। अच्छा दीदी। ठीक है। ई खेतवा तू तैयार कैसे करवल हूँ हल? ई खेतवा में हम चौकी देवाथी कर जोतवैली हल, आ फिर ओकरा में दू चास करके चौकी देवा के आ वही माने खाद के रोपली है। अच्छा, तो कितना दिन के बिया एकरा में लगल हूँ हल यान के खेतवा में से वहाँ से? बिया? हाँ। बिया तो के काठा ने? अरे के दिन के बिया होली हल तो एकरा में रोपल हूँ हल? 12-14 दिन के हल तब रोपली है। अच्छा, माने 12 दिन के बिया एकरा माने 12-14 दिन के बिया रोपला हल दीदी। हाँ। अच्छा, ओ ठीक। वैसे रोपली हल। दीदी। हाँ। तू अति आवश्यक बात भी हलई। हाँ। ओकरा भी बहुत बढ़िया ढंग से तू हाँ। पालन कर लहूँ। हाँ। बिया कैसे कबार के लेल हूँ खेत पर से? बीचा तो खेत पर से हम खुरपी से ले ली कबार के। अच्छा। मौनी में करके। हाँ। बिया कबार के मतलब ओड़िया में ले अला। हाँ। तो एकरा कितना दूरी पर रोपला हूँ? 10 इंच पर। अच्छा। हाँ, तो 10 इंच पर रोपल बड़ा बढ़िया हवा दीदी। हाँ, तो 10 हाँ, 10 इंच पर हवा दीदी धान रोपल। हाँ। दीदी। हाँ। तो मतलब कि वहाँ से खुरपी से कबार के ओड़िया में कर के लेल हूँ। हाँ। आ 10 इंच के दूरी पर रस्सी तान के तू रोप देल हूँ। हाँ। लेकिन कितना अंदर जड़िया ओकर करला हूँ? अंदर जड़िया वही तो थोड़ा थोड़ा करे तनी पनिया सूखल ऐसन हले जड़ी। अच्छा। तो वही थोड़ा थोड़ा दे के हल्के हम गाड़ देली। अच्छा, हल्के मतलब ये गाड़ दे। हाँ। खाड़ होए दीदी। हाँ, खाड़ हो अच्छा, कि जाए। खाड़ हो जाए। खाड़ हो जाए, अच्छा। हल्के हम गाड़ दे। अच्छा दीदी। हाँ। सीरी विधि से तू खेती तो बड़ा बढ़िया कैला है। हाँ। जांच में भी मतलब कि सही पावल गेलवा। हाँ। अब तू अपन हिया हस्ताक्षर मतलब कि कर द। अच्छा। ल एकरा। ऐसे लिखी। ई ल। अच्छा भैया। हाँ भैया। बाया भाग जे हलै से मतलब कि जब वीडियो देखल हूँ जब भर दल हूँ। हाँ भैया। अब दाया भाग जो हलै तो दीदी के साथ दीदी के खेत पहले दीदी के लिया करके और उनका से पूछ लीजिए कहिया तू धान रोपला, तू तारीख बतलथिन तो हम तारीख भर दिलियै। कौन कौन सा अति आवश्यक बात तू मतलब कि पूरा कर लथिन कि न कर लथिन, जे जे अति आवश्यक बात पूरा कर लथिन तो मैं सबके हम 9 के टिक लगा दिलियै। आ जौन दीदी मतलब कि कुछ अति आवश्यक बात कर लथिन लेकिन कुछ छोड़ देलथिन, तो जब अति आवश्यक बात कर लथिन ओकरा में हम 9 के चिन्ह लगा दिलियै, आ जे अति आवश्यक बात न पूरा कर लथिन ओकरा में हम कटकुट के चिन्ह लगा दिलियै। आज के तारीख में हम जांच कर लियै तो आज के तारीख दे दिलियै आ एकरा में हम किसान से दस्तखत। हाँ, दीदी से दस्तखत करवा दिलियै। समझ गेलो भैया? कोई दिक्कत? हाँ, ना। अच्छा भैया, इतना जे तुहनी समय दलहूँ समझे लागी, एकरा लागी बहुत बहुत धन्यवाद। ठीक है भैया, लेकिन हमरो समझलहूँ, अपना इतना टाइम दिलहूँ, ओ बहुत बहुत ठीक। प्रणाम भैया। दीदी। हाँ भैया। जो तोरा हम वीडियो देखलियो सीरी विधि से धान रोपे लागी, वही तरह से धनवा रोपला हूँ। हाँ भैया, वैसे तो रोपली खल। ये तारीख के धनवा कौन महीना में रोपला हूँ हल? 20 तारीख के रोपली खल भैया। कौन महीना में? 7वां महीना में। अच्छा, 20 तारीख के 7वां महीना में रोपला हूँ। 20 तारीख के 7वां। अच्छा दीदी। हाँ भैया। खेत कैसे तैयार करवल हूँ? ट्रैक्टर से जोतवा देली, हेंगा दिवा देली। और ट्रैक्टर से जोतवा के हेंगा दिवा देली। हाँ, 2 चास करवा के हेंगा दिवा देली। अच्छा, 2 चास करवा के हेंगा दिवा देली। हाँ। अच्छा, बहुत बहुत बहुत। अच्छा दीदी। हाँ भैया। मूरी देला के बाद कितना दिन के बिजड़ा हो गेल एकरा में रोपला हूँ हल तू? 20-25 दिन के हो गेल बउआ। अच्छा, 20 पानी ना पड़त हले त 20-25 दिन के हो गेल त वही रोपली खल। अच्छा, पानी ना पड़ले त 20-25 दिन पे तू रोपला हूँ। अच्छा दीदी, मूरी कैसे कबार लहू हल? खुरपी से कबाली खल मिट्टी सहित है, ओरिया में कर के ले जाए खेतिया में रोपली खल। अच्छा, मिट्टी सहित कबार के ओरिया में कर के ले जाके खेतवा में रोपला। अच्छा दीदी, बिया कबार के खुरपी से मौनी में करके तू हिया ले अलहू, लेकिन रोपलहू एकरा कैसे? देखला पर तो ना लगा हुआ दीदी के मतलब के लाइन से रोपल हवे धनवा। ऐसी रोप देली खल भैया, जैसे रोपाई वैसी रोप देली खल। तो माने पुराने विधि ना मिले। हां, तो ऐसी रोप देली खल। अच्छा, मजदूरा ना मिले के चलते पुराने विधि से मतलब रोप दे। अच्छा दीदी, तो तू मतलब कि पुराना विधि से तो धान रोप देलहू, लेकिन एकरा मतलब कि अंदर कितना रोपलहू? ऐसे ही हल्का हल्का धसा देली खल, थोड़ा थोड़ा। अच्छा, मतलब कि थोड़ा थोड़ा, मतलब थोड़ा पानी हली ऐसे ऐसे रोप देली खल, खाली जड़िया ठका देली। अच्छा, खाली जड़ी माने। अच्छा दीदी, तू सीढ़ी विधि से तो मतलब कि धान रोप के कोशिश कर ल। कुछ सीढ़ी विधि के नियम तू पालन तू कर हूँ, लेकिन अति आवश्यक चीज जो हलै ना ओकरा तू पालन मतलब कि न कर हूँ। अगला बार से जब भी तू धान रोपी है तो सब अति आवश्यक चीज के भी तू पालन जरूर से जरूर करी। अति आवश्यक नियम जो है ओकरा तू पालन न कर हूँ, कुछ नियम तो मतलब कि छोड़ दल हूँ। जांच मतलब कि कर लिया तोर खेत के, और तो यहाँ पर तू अपना हस्ताक्षर बना दे यहाँ पर।